कका जिंदा हे, कका उसनिंदा हे। दो ठन ला त आप मन देखे दोनों गाना ला, खूब मया दुलार आशीर्वाद प्यार देव। संगवारी हो, अब एक ऐसे शॉर्ट फिल्म आए हे छोटे से कॉमेडी वाला, 18 मिनट के हवय ये वीडियो ह, जेमा कका फर्जी हो गया। अब कका जिंदा हे, कका उसनिंदा हे, अब कका फर्जी हे। तो एक नवा वीडियो आए हे, एला आप मन ला देखना है और कॉमेडी से भरपूर ये शॉर्ट फिल्म है। और बस आप मन के मनोरंजन बर बने, आप मन के मनोरंजन बर ये वीडियो बने हवय। तो हमर सलीम चच्चा जोन हे घुनघुट्टी के नाम से ओला जानथव और अब कका के नाम से जानथव, तो कका जिंदा भी होगे, कका उसनिंदा भी होगे, अब कका फर्जी घलो होगे। तो यही सारा चीज़ के मिश्रण आप मन ला, मतलब ये जो कका फर्जी हे, ओखर मिश्रण आप मन ला ये वीडियो में आप मन ला देखे बर मिलही। तो चलो देखथन देर न करते हुए। और अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे तो जैसे कि देख सकत हो, ये दे झमाझम सीजी म्यूजिक चैनल है, वो मा पूरा वीडियो है। और डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक भी मैं दे देता हूँ, जाके आप मन ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला देखो और शेयर करो, चैनल ला सब्सक्राइब करो, लगातार अउ नवा नवा वीडियो आवत रही। तो चलो शुरू करथन। और कुछ कुछ पार्ट में है, अरे कोनो घर में नहीं है। नहीं है। अरे कोई जिंदा है? कका जिंदा है। का है अनाप शनाप बकत हस? कका अभी जिंदा है। हाँ। तैं कोन हस? मैं मिट्ठू हूँ कका। मिट्ठू? मिट्ठू तो हरियर होथे, तैं तो करिया हस, तैं पक्का में कौआ होबे। काबर के मैं हाथ गोड़ वाला हरियर मिट्ठू नहीं देखे। तैं इच्छाधारी तो नहीं हस? गजब बेइज्जती। मैं वो मिट्ठू नो हूँ कका, मोर नाम मिट्ठू है। अच्छा, तो तोर नाम मिट्ठू है? हाँ। हाँ। बिजली हूँ, बिजली, दूध वाली। हाँ, हाँ, अच्छा। आए? तहीं बिजली हस ओ? मोर घर के बिजली काटे बर आए रहिस। शॉर्टकट में दिखाते हैं, कका अभी जिंदा है बेटा। राम राम सेठ जी। ये दुकान में सबसे बड़े फर्जी काम है। एकर का मैटर है? का मैटर है? वो 5000 रुपया मोर दे नहीं हो, कहिथे मैं दे दे हूँ। दाई किरिया खात हों कका, मैं 5000 रुपया खसखस ले गिन के दे हूँ एला। कब दे हस बे? नहीं दे हस ते पैसा। दे। अरे नहीं दे हस कहा तू? दे। नहीं दे हस ते। दे हूँ मैं, कका के किरिया खात हों मैं, नहीं तो मर जाही। मारहूँ साला रहपट तो मर जाबे। फालतू बात करत हस। देख सेठ जी, एक बात बोलत हूँ, तैं एक काम कर, तैं सामान ला दे दे, पैसा ला मैं दूँ। नहीं, पहली पैसा दे, ओकर बाद सामान दूँ मैं। अरे, मोर ऊपर भरोसा नहीं है यार, अतका बड़ा आदमी हूँ मैं। बात भरोसा के नहीं है। अच्छा, ठीक है। एक काम कर, तैं 20 रुपया वाला पाकिट है ना मुसवा दवाई के? हाँ। ओला ला के दे। मैं नहीं खाऊँ मुसवा दवाई ला। अरे भैया, गतर के तोला कोन खवात हे बे? मोर घर बर लेगहूँ ला। ठीक। कका के घर में मुसवा ज्यादा है। देखत हूँ कहाँ है ते। हाँ, देख, देख। कका फर्जी है। कका फर्जी है। कका के फर्जी काम चालू हो गया। ये देख के ठन मिलिस गा। हाँ, ठीक है। है ना? तो 5000 तोला देना है। तो संगवारी हो, अइसने हे बहुत सारा एमा कॉमेडी से भरपूर हे ये वीडियो ह, 18 मिनट के, बहुत ही मज़ा आप मन ला आही। और झमाझम सीजी म्यूजिक जो चैनल हे, आप मन ओला जाके ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो। जैसे कि आप मन देख सकत हो, ये दे यहाँ पे हे झमाझम सीजी म्यूजिक, ये जो चैनल हे, ओखर चैनल के जो लिंक हे, ओला मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देता हूँ। आप मन ओला ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो और ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और ज़्यादा से ज़्यादा देखो आप मन, काबर कि जो कॉमेडी हे, आप मन बर हवय। हाँ, मोला 5000। तो ये काम करथे? हाँ, हाँ, करथे ना। अच्छा, तो मैं एक काम करता हूँ, एमा 5020 रुपया डलवा देता हूँ, 20 रुपया के मुसवा दवाई। ठीक है ना? ठीक है ना, बन जी? बन जाही, बन जाही। अच्छा, ले भाई। अरे यार, एक काम कर। हाँ। शैम्पू दे दे 20 रुपया। हाँ, हाँ, ठीक है, दे दे। सफेद वाला। हाँ, हाँ। ओह नो। फोन पे पर 5040 रुपए मिले। ए गा, ए गा, तोर बैलेंस चेक कर ले, ए भैया। हाँ, आवाज आगे कका, आगे। है नहीं? हाँ, आगे। हाँ, चल, ठीक। ठीक, ठीक, ठीक। तो शैम्पू। ठीक, ठीक, ठीक। अब सामान ला दे दे बाबू। हाँ, ठीक है। जल्दी दे सामान। ले धर। दे, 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 दे। फोकट में सामान। चल बेटा, चल। जय राम। हाँ, जय राम। तो संगवारी, जैसे कि आप मन देखे ये वीडियो ला, ये छोटे छोटे पार्ट हे, छोटे छोटे पार्ट आप मन ला दिखाए हंव, पूरा वीडियो आप मन ला देखना हे, है ना। झमाझम सीजी म्यूजिक में ओकर चैनल, जैसे कि बताए हंव कि मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देहूँ ओकर लिंक ला। और ये जो है एकर शॉर्ट फिल्म के निर्माता हे दीपक कुमार जी हे, पटकथा निर्देशन प्रभाकर बर्मन हे, कलाकार हे सलीम अंसारी सर हे, प्रभाकर बर्मन जी हे। और एकर अलावा आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, सरला सेन जी हे, ओमकार चौहान हे, मंतराम कुर्रे हे, ब्रिजेश इंगले हे, नितेश लहरी, देखे छव। पोस्ट प्रोडक्शन में अक्षत प्रोडक्शन के एकर प्रोडक्शन हे, जेन ह एला पूरा एडिटिंग वगैरह वगैरह सारा चीज़ करे होय पोस्ट प्रोडक्शन में। कैमरामैन पवन रेड्डी जी हे, बड़ सुग्घर कैमरा चलाए हे। और एकर अलावा साउंड जीवन, साउंड के बात करी तो साउंड में जीवन निषाद हे, मेकअप सुरेश हे, लाइट जितेंद्र भारद्वाज हे, ट्रांसपोर्ट नंदू साहू हे, स्पॉट में सूरज, राजू, दीपक, ये एकर पूरा टीम के साथ में काम करे हे। थोड़ा सा अउ वीडियो देखते हैं। आहा, भारी कमर पिरात हे यार। वो मालिश वाला घलो बुलाए रहे, अभी तक नहीं आए। ए भगवान। अबे साले डोकरा, बाहर निकल बे। ए बुढ़ऊ, एती आ रे, एती आ। आय, मोर अतका इज्जत? वाह। तैं कोन आस? मैं हूँ। मैं? ये बात करे के तरीका हे? अइसे? मोर बारे में का बोलत रहेस? का बोले? आज तो तोर हड्डी पसली ला एक कर दूँ रे डोकरा मैं, हाँ? अरे, पसली घलो हड्डी बनथे, कइसे एक कर देबे? का बोलत रहेस मोर बारे में? हैं? का फोकट? एकर वॉइस ला चेंज करे हवे। मैं 100 पीसा? आज मैं अपन 100 ला तोला दिखावत हूँ, रही जा। हैं? आजा, आ, आ, तू तो हाथ कर ले, आ। नहीं, नहीं, आज तो हाथ नहीं, आज नहीं हो सके। हैं? हाँ। अरे डोकरा, तोला तो आज मैं छोड़ा नहीं। ये। बोले तो पैसा गिना। बोल, बोल, मैं 100 पीसा हूँ। डोकरा, मोला पटक पटक के मारे। कक्का निपट भी लगा। मोला के पटके, बोल, बता। अरे सुनो ना। तो ज़्यादा से ज़्यादा आप मन ये वीडियो ला देखव, है ना। और फिर से एक बार और कहना चाहता हूँ कि ये जो वीडियो है, ओकर चैनल के नाम है झमाझम सीजी म्यूजिक, चैनल के नाम है झमाझम सीजी म्यूजिक। चैनल में ये पूरा वीडियो डले है और एकर वीडियो के जो लिंक है, वो डिस्क्रिप्शन बॉक्स में आप मन ला दे दे हूँ, जाके ज़्यादा से ज़्यादा आप मन देखव, मया दुलार आशीर्वाद दव। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब कैसे लगिस आप मन ला कमेंट्स करके जरूर कमेंट बॉक्स में आप मन बताओ। ठीक है, धन्यवाद।